ठीक एति बेले कटि जाइछि पिला दुईटा ए पर्यंत घर को फेरी नाहंती कौन जे कहिबी अरे किया सब छिड़ाउछ मो पचार पर किया सब छिड़ाउछ ओए साला घना घुसुरिया आतिरे सपा किया आतरे चांगु थिले बिंदास नाचे मु ताथेया गुटे बंधु आसी बंधु पाखकू तार पुराना हिसाब करिया पुराना हिसाब अरे साला एते शीघ्र बुझी गलु से दिन कथा अच्छा सही पुराना कथा सुन जता शीघ्र परसो ए घर बाहर जा ना से दिन मोर चाकरी 10 वर्ष जेल काटिलो आज कौन पुलिस डाके तोते लोक भर्ती कर देबी ए ऊपर वाला ए साला बुढ़ा टाकू टिके बुझा ए साला बुढ़ार गर्मीटा ए जाए छाड़ी ए सुन साला गोटाए थरो भूल करिथिलु जेलु फेरी सीधा तो माइकिना टाकू बलात्कार कर जाइथिली आउ तो माइकिनाटा साही बाबरा संभाली न पारी को डेई पड़ी बड़ी गला साला जी पुली करबी देखौछु तोर भेंडा दीटाकू छेली काटिला भलिया काटी दे नहीं तोर बंशटा बुड़ेई दे नहीं नुए हमे ए सुन मो से रघुनाथपुर अस्तिना जमीनटा दरकार मो सुनुची तू कुआरे से बस्तीर मुखिया चाहू अबे भला चाहूचु जदि सेथुरु रियास मु तते माफ कर देबी ना निज परिवार को सुरक्षित रखिया को जाई मो सास गरीब लोक को अंधार को ठेली दे परिबिनी अरे समान को बस्ती रही गले समान जिबे कुआरे अबे टंका देबी लाख टंका ताकू नहीं एस करिबू निजा फसी करी मो समान को बेसारा करि परिबिनी समान को विश्वास रे मो विश्वास विषय परिबिनी बेचारटा तो हातरे ओ से बस्ती दरकार ना तो भेंडा दे तारो जीवन दरकार मने रख रे आनंद बाप मुई सालाटा घना दुपुरिया रातिरे सबाकिया मुंडकू पितो चढ़िले बिंदास नाचे मु ताथेया
କରିବି ମୁଁ ଜୀବନ ଦୁଃଖୀ ରାସ୍ତାରେ ଠିଆ ହୋଇ ମୁଁ ଆଜି ବାଟ ବଣାଏ ହୋଇଯାଉଛି ଏଣୁ ମାରିଲେ ବ୍ରହ୍ମ ହତ୍ୟା ତେଣୁ ମାରିଲେ ଗୋ ହତ୍ୟା ହେ ଜଗନ୍ନାଥ ତମେ ମତେ ବାଟ ଦେଖାଅ ପ୍ରଭୁ ତମେ ମତେ ବାଟ ଦେଖାଅ ପିତୃଦେବ ଏ ଯାଏ ଶୋଇନ ଯେ ନିଦ ଲାଗୁନି ବୋଧେ ଏଇ ଦିଅ ଏଇଥିରେ 2 ପ୍ୟାକ୍ ମାରିଦିଅ ଶାନ୍ତିରେ ଶୋଇ ପଡ଼ିବ ଆରେ ପୁଅ ହେଇ ବାପାକୁ ମଜା ଯାଉଛୁ ତୁ ମୁଁ ଯଦି ତତେ ଆଗରୁ ହାତ ଉଠାଇ ଶାସନ କରିଥାନ୍ତି ତାହେଲେ ଆଜି ଏଭଳି ଦିନ ମତେ ଦେଖିବାକୁ ପଡ଼ିନଥାନ୍ତା କିନ୍ତୁ ଆଉ ହାତ ଉଠିବା ପାଇଁ ଚିନ୍ତା କରନି ପିତାଶ୍ରୀ ଯଦି ହାତ ଉଠିବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କର ଭାତରେ ଟିକେ ଦାନାଦାର ମିଶାଇ ଦେବି ସିଧା ଢୋ ହେଇଯିବ ଛି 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 ଆରେ ତୋ ମୁହଁରୁ ଏକଥା ଶୁଣି ସାରିବା ପରେ ତୋତେ ପୁଅ ବୋଲି ଡାକିବାକୁ ମତେ ଘୃଣା ଲାଗୁଛି ରେ ଘୃଣା ତମକୁ ବାପା ବୋଲି ଡାକିବାକୁ ମତେ କୋଉ ଭଲ ଲାଗୁଛି ଯେ ଥରେ ସବୁ ସମ୍ପତ୍ତି ମୋ ନାଁରେ କରିଦିଅ ତମେ କିଏ ନା ମୁଁ କିଏ ଏ ସମ୍ପତ୍ତିରେ ତୋର ଯେତିକି ଅଧିକାର ଅଛି ମୋ ସପନର ମଧ୍ୟ ସେତିକି ଅଧିକାର ଅଛି ଆବଶ୍ୟକ ପଡ଼ିଲେ ମୁଁ ତତେ ତ୍ୟାଜ୍ୟ ପୁତ୍ର କରିଦେବି କଣ କହିଲ ପିତାଶ୍ରୀ ଟିକେ ଆଉ ଥରେ କହିଲ ଆବଶ୍ୟକ ପଡ଼ିଲେ ମୁଁ ତତେ ତ୍ୟାଜ୍ୟ ପୁତ୍ର କରିଦେବି କଣ କହିଲ ଟିକେ ଆଉ ଥରେ କହିଲ सुमन तू मनीष ना जानवर अरे देवता समान बापा को हाथ तो पाऊचु तते धर्म सहिबानी रे तू अइनर करे घांटी हबु मो कथा मु बुझिबी तो कथा तू बुझ मने रख तू होचु गुटे उड़ा चढ़ेई उड़ी आसी ए घरे बसा बांधिचु ए घरर कोनसी कथार मुंड खेलेले ये संपत्ति ऊपर आखि पकेले तते मु जीवन मारी देबे सुमन এই সম্পত্তি উপরে আগুর মোর লোভ ଥିଲା না আজি ଅଛି ମୁଁ କେବଳ ବାପାଙ୍କ ପାଇଁ ଏ ଘରେ ପଡ଼ି ରହିଛି अच्छा तू तबे बुढ़ा पाई ए घरे पड़ी रहिछु जदि ए बुढ़ा न रहे तू कोन ए घर छाड़ चली जीव तो ठीक अछि मु एबे एठी ए बुढ़ा को मारी देबे ସେଇଠି ଛେଡ଼ା ଆଉ ଥରେ ବାପାଙ୍କ ଉପରକୁ ହାତ ଉଠେଇବାକୁ ଚେଷ୍ଟା କରିବୁ ମୁଁ ବୋଲିଯିବି ତୁମ ସାନ ଭାଇ ବୋଲି तू भूली जा ए देख हाथ देली ঠিক করছি রে সপন আরে মু বাপা হই যাও কামটা করি পারিলিনি তো বড় ভাই এই তাকে ঠিক শাসন করিছো ঠিক শাসন করছি তু ওই রে বুढ़ा से छोरा मते तो आगे रहते मारुची आ तू कहू से ठीक शासन करूची छोरा मारो मारी मो निशा घोषे देला एटे सुन जाउची आउ दुटा ब्लैक डॉग क्वाड मारी आसे तू जेमिति मो उपरକୁ हाତ ଉଠେଇଛୁ तापर देखिबु मु ए घरे केमिति तांडव करबी तांडव मु आसी
কান্দুছ তুমি জমা ব্যস্ত হওনি এই সপন্ন শেষ নিঃশ্বাস দিবা পর্যন্ত তম জীবন রথ চকাটা যোউটি অটকি গলে মু হসি হসি ডাই নেবি এমিতি কাটু পাখারে পাই এ আদি দেহ পরশুতি এমিতি কাটু পাখারে পাই এ আদি দেহ পরশুতি ভিতর কথা নুরে কি জানা আইছেন আজি আঠার সুন্দর এ মহত্ব তাহি তাহি এ মহত্ব তাহি তাহি বন্তি